Hey guys, བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས everyone and welcome back to my channel. ཨ་ནི་དེ་རིང་ག་ཅིག་བརྙན་ཐུང་འདི་ནང་ལ་ཁྱེད་རང་ཚོ་ཊའི་ཊལ་མཐོང་ནས་ཧ་གོ་ཡིན་གྱི་རེད། ངའི་ག་ཅིག་བི་ཌིའོ་གཉིས་པ་འདི་རེད། ས་རོ་ཤི་ནི་ག་ཅིག་ཡོ། ཨ་ནི་འོ་འདི་རེད། དེ་རིང་ག་ཅིག་བརྙན་ཐུང་འདི་ནང་ལ་ཁ་སང་ང་བི་ཌིའོ་ངས་མཉམ་དུ་བླུག་དགོས་བསམ་སོང་། བི་ཌིའོ་དཔེ་རིང་པོ་ཆགས་ཡ་རེད་ཤག་ཨ་ནི་ཧ་གོ་སོང་། ང་ཅ་ལག་ཨོ་ཙམ་མང་པོ་རག་སོང་། ཨ་ནི་འོ་འདི་བྱས་ནས་ཡ་ངས་བསམ་སོང་བི་ཌིའོ་གཉིས་བཟོ་བཞག་ན་བསམ་སོང་ཡ། ཨ་ནི་འོ་འདི་བྱས་ངས་ཁ་སང་བི་ཌིའོ་འདི་ནང་ལ་བསྟན་མེད་ཡ། तो आज के वीडियो में आप सब देख लिया होगा मेरा टाइटल देख के ना, और मैं क्या करने वाला हूँ। मेरा सेकंड वीडियो है सरोजनी का। लास्ट टाइम मैंने लिया मार्केट में, मार्केट का है ना, 2000 का चैलेंज है। तो आज के वीडियो में मैंने क्या क्या लिया 2000 में ना, तो वही दिखाने वाला हूँ। तो मुझे काफ़ी सामान मिला है गाइस, सो इसलिए ना, तो मैंने सोचा वीडियो लंबा हो जाएगा, तो इसलिए मैंने दो वीडियो बनाया। तो चलो, आप लोगों के भी बहुत एक्साइटेड होगा ये देखने के लिए ना। मुझे इंस्टाग्राम में मैसेज कर रहा था कि मिस जल्दी अपलोड करो, क्या लिया वो देखना है बोल के। तो I am ready for showing you guys and hopefully आप सबको भी पसंद आए। मुझे तो जो जो ठीक ठीक लगा मैंने उठा लिया, क्योंकि 2000 में मुझे जितना भी मिला है मेरे हिसाब से मुझे तो बहुत अच्छा लगा। सो आप लोगों को दिखाती हूँ मैं क्या क्या लिया है ना। So are you guys excited for that? So before that I wanna eat something because I'm so hungry right now. मैं बाहर गया था तो मुझे अभी खाना खाने के लिए नहीं मिला। तो ये कल मेरा फ्रेंड ने लाया, चुकी ने ना, तो ये डोनट्स है, तो मैं वो खा रही हूँ। मैं थोड़ा बैंक गया था ना, तो अभी जो है ना 3:30 बज गया है, मैंने कुछ भी नहीं खाया, भूख लग रहा है मुझे ना, तो पहले ये खाने दो ना। བེང་འགྲོ་ཡིན་ན་འགྲོ་ཏོ་སི། འཛིན་གྲྭ་འགྲོ་འཛིན་གྲྭ་ཚར་ནས་ང་ཁ་ཐུག་བེང་འགྲོ་ཤེས་པ། བེང་ལ་དེ་རིང་མི་དཔེ་མང་པོ་འདུག་ཡ། འཁོར་སོ་ཡ་བེང་པའི་གཉིས་གསུམ་སྐོར་ར་རྒྱག་ཡིན། ཏག་ཏག་ཉིན་དེ་ངའི་གྲོགས་མོ་དང་མོས་ཌོ་ནཊ་ཁྱེར་ནས་སླེབས་ཤག་ཡ། མོ་རང་གཅིག་ཉོས་ཡིན་ན་སང་རང་གཅིག་ཉོས། ཊེ་སི་ཊི་ལྟ་ཡ་ཁྱེར་སླེབས་བྱུང་། ད་ནི་ཏག་ཏག་བྱུང་ཟེར་གི་ད་མོ་ཁ་ལག་བཟོ་ཡ་དུས་ཚོད་རག་མི་འདུག་ད་དེ་རིང་ང་ཁ་ལག་བཟོ་ཡ་དུས་ཚོད་རག་མ་སོང་། ཞིམ་པོ་འདུག་ཆུ་གི། Thank you. First thing first ལས་བྱ། འདི་ཞྭ་མོ་འདི་ལ་འདི་རེད་ག་རེ། སྒོར་མོ་200་རེད་འདི་ལ་ཡོ། ངས་སྒོར་མོ་200་སྤྲད་ཡིན། འདི་ཨེ་འདྲའི་ཝུ་ལན་ག་ཅིག་རེད་ཡོ། तो ये इसके लिए मैंने 200 रुपये दिया है। ये वुलन का है, तो वो भैया मेरे को कमी नहीं कर रहा था, इसलिए ना। ये हो गया। और दूसरा मैंने ये है कार्डिगन। ये मैंने दिया 150 इसका। འདི་ལ་ངས་150་སྤྲད་ཡིན་ཡོ། འདི་ལ་སྒོར་མོ་100་སྤྲད་ཡིན་ངས་ཡོ། འདི་ལ། So ये इसको मैं 100 रुपीज़ दिया इसको ना। तो ये मैं दोनों सेट करके पहनूँ सोच के मैंने ऐसे ये बनाया था ना। Okay, ཨ་ནི་གཅིག་འདི་རེད་ཡོ། འདི་དེ་གི་རིན་ཀ་ལར་རེད། ད་འདི་ནང་ཡག་པོ་ཅིག་མཐོང་རོགས་བྱེད་ཡིན་མི་འདུག་རོ། ཨ་ནི་འདི་དེ་སྤྱིར་བཏང་གི་ད་ངའི་སའི་ཛི་མ་རེད། ད་ཁྱེད་རང་ཚོ་མཐོང་གི་ད་ངའི་སའིཌ་ལ་འདི་བི་ཌིའོ་པི་ལེ་བྱས་ཡོད་རེད་ཡོ། ཨ་ནི་འདི་ལུས་དཔེ་ཡོད་རེད། ཡིན་ནའི་ང་རང་དེ་ལོག་ལོག་འགྲོ་གི་གཉིད་འགྲོ་སྲིད་ཡོ། ང་དེང་སང་རྒྱགས་པ་ཆགས་བསྡད་དང་འོན་ཏེ་བྱས་ནས་ཡ་དེ་དུ་ལུས་ལུས་རང་དགའ་ཡི་འདུག་ཡོ། འོན་ཀྱང་ཀ་ལར་ཡང་ནང་འགྲོ་མཐོང་སོང་ཡ། ཨ་ནི་འོན་ཏེ་ཉོ་ཤེས་ངེས་ཡོ། तो इसको भी मैं 100 रुपीज़ दिया इसको ना। वैसे ये थोड़ा मेरा साइज़ नहीं था, बट स्टिल थोड़ा लूज लूज में पहनने के लिए मुझे अच्छा लगा। तो ये कलर बहुत पसंद है, इसलिए मैंने लिया इसको ना। ओके, तो ये है क्रॉप टॉप, वुलन का ही है। अभी विंटर है ना, इसलिए इसका ज़्यादा खास नहीं है, सिंपल ही है जस्ट। འདི་ཀྲོབ་ཊོབ་རེད་ཡོ། ཨ་འདྲེ། འདི་ག་འགྲམ་ལ་བཏང་ན་ཨ་འདྲེ་རོ། ཏིས་ཏིས་ད་སྤུ་ལངས་ཀྱི་འདུག་ད་ཁོང་ཚོ་ག་ཅི་ཡོ། ཨ་ནི་ང་ད་ཁ་སང་ཡ་ཨ་འདྲེ་ཞེད་སྣང་ཚ་བོ་རྔོག་འགྲོ་རྒྱག་ཡ་རག་མ་སོང་ཡོ། ཡག་པོ་བྱས་ནས་རྔོག་དཀྲུག་བརྒྱབ་ན་ཅ་ལག་དཔེ་ཡག་པོ་རག་གི་འདུག་ཕ་གི་ལ་ཡོ། དེ་ལ་སྒོར་མོ་100་རང་རེད། तो इसको भी मैं 100 रुपये दिया गाइस। तो ये है लेदर का, क्या बोलते हैं, स्कर्ट। और ये है वैसे ज़ारा, ज़ारा लिखा है इसमें, है तो ये ज़ारा का ही है, ये देखो, है ना। लेकिन मेरे लिए साइज़ थोड़ा बड़ा था, मुझे लगा मेरे लिए आएगा, लेकिन ये थोड़ा सा बड़ा है, बट मैं इसको फिटिंग करूँ सोचा ना, बट देखते हैं। तो इसको मैं150 दिया इसको ना। तो ये भी स्कर्ट है, तो इसको भी मैं150 दिया है। तो ये थोड़ा वार्म वाला है। དེ་150་སྤྲད་ཡིན་ཡ། དེ་དེ་སུ་ཝུ་ལན་འདྲ་བོ་ཡོད། མཐུག་པོ་བྱས་ཡོ། དེ་ང་150། ཨ་ནི། དངོས་གནས་བྱས་ན་ང་དེ་སེཊ་བཟོ་དགོས་བསམ་སོང་། དེ་ག་སེཊ་རག་རོགས་བྱེད་ཡིན་ཡོ། དེང་སང་ཨེ་འདྲ་འདྲ་བོ་དར་བསྡད་དོ། तो आजकल थोड़ा ये ऐसे ऐसे में चल रहा है ना, तो मैंने इसलिए ये लिया। वैसे मेरे को थोड़ा टाइट है ये ना, मेरे स्टमक थोड़ा बड़ा है ना, इसलिए मैं मोटी हो गया इसलिए। ओके, सो ཡ། དེ་དེ་ངའི་ག་ཅི་སྙིང་རྗེ་ཤོས་འདྲ་བོ་རེད་ད་ཡ། ང་རང་དེ་དཔེ་དགའ་སོང་ཡ་དེ། तो ये है मेरा high neck plus dress है ये। ये लॉन्ग ड्रेस है, वन पीस है ना। तो इसको मैंने दिया250 रुपीज़। तो इसका ना colour, I mean, quality बहुत अच्छा है, बहुत सॉफ्ट है इसका ना। तो इसको भी वैसे ना वो भैया लोग450 बोला था मेरे को, लेकिन मैं बार्गेनिंग कर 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 करके फिर लास्ट में मेरे को उन्होंने250 में दिया। ये बहुत अच्छा है इसका ना। वहाँ जाएगा तो ना बार्गेन बहुत करना पड़ता है। लास्ट में मैं वीडियो में इतना नहीं दिखा पाया, क्योंकि एक तो इतना भीड़ था ना, पूछो ही मत। और ये है180 रुपीज़ का ये वाला ना, रूम स्लीपर्स लिया मैंने। ठीक। इसको तो पहन पहन के ना, बट अच्छा नहीं है, क्योंकि अभी देखो मैं एक हफ्ते से पहले ये अंदर पूरा है ना खट्टा हो गया इसका ना। सिर्फ बाहर से देखने में अकेला अच्छा है, इतना खास नहीं है। ये लास्ट हो रही थी, གོང་ཆེ་ཤོས་འགྲོ་ཡིན་ཡོ། सोचो इसके अंदर क्या है जी। सिंग सिंग। तो ये है मग। तो ये है जैसे कप है ना, मुझे ये कप बहुत प्यारा लगा, मैंने अपने वीडियो में भी देखा होगा आप लोगों ने ना। तो ये फोर सेट का400 रुपीज़ है ये। སྙིང་རྗེ་འདུག་ར་དེ། འདི་ག་ཅི་ལུང་མདའ་དེ་ཚོ་ཚང་མ་ཀ་ལར་ཌི་ཕ་རེན་ཊི་རེད་ཤག་ཡ། ཀ་ལར་ལོགས་ཀ་ལོགས་ཀ་རེད་ཤག་མི། སྙིང་རྗེ། སྐྱིར་ཚ་གི་དང་། ཡ་སྐྱིར་ཚ་དེ་རེད། So yeah, मेरा 2000 का सामान इतना ही था। Oh no no no, मैंने एक नेकलेस भी लिया था वो, लेकिन मेरा बहन ने लेके गया, पहन के वो चले गया। अभी वो बाहर गया है, यहाँ नहीं है। So ཨ་ནི་ངས་ག་ཅི་ཨ་འདྲའི་མཇིང་པ་བཏགས་ཡས་གཅིག་ཉོས་ཡིན་སྒོར་མོ་100་ལ་ཡ། སིམ་པལ་རེད་འོ་འདི་ཡ། ཨ་ནི་འོ་འདི་ངའི་སྤུན་ཀྱག་བུ་མོ་ཡི་གྱོན་འགྲོ་ཤག་ཡ། ཨ་ནི་ད་ལྟ་བསྟན་ཡས་མི་འདུག་ཨོ་ཁེ། ད་སྒོར་མོ་2000་ག་ཅི་ཅ་ལག་ད་ད་རང་འདྲ་བོ་ཡིན་ཡོ། ཨ་ནི་ངས་ཁ་སང་ཨེ་འདྲ་འདྲ་བོ་ཉོས་ཡིན། ཨ་ནི་ཁྱེད་རང་ཚོས་རྒྱུ་ད་སོ་སོ་སོ་ཅེ་ལེན་ཇི་བྱེད་ར་ཡག་ག་རེ་ཡག་པོ་འདུག་ལབ་ན་སོ་སོ་ལི་མིཊ་ཅིག་བརྒལ་ཐུབ་ཡི་མི་འདུག་ར། ཨ་ནི་འོ་འདི་ཡག་པོ་འདུག་ཡོ། ག་རེ་བྱས་ལབ་ན་གཞན་པ་ང་ཚོ་ལག་པ་ལ་པེ་ཤ་ཡོད་ན་ཉོས་ཤོར་གི་འདུག་ད་ང་ཁ་སང་རྐང་བཙུགས་ནས་བི་ཌིའོ་བཟོས་ཡོད་ར། ཨ་ནི་ང་རང་ཡ་ད་འོ་འདི་ལས་ཕབ་ནི་གོང་ཚད་ལྟ་ནི་འགྲོ་དེ་ར། ཨ་ནི་འདི་ཁ་ཤས་དུ་འདི་ལས་སྙིང་རྗེ་པོ་འདི་འདུག་ད་ཡིན་ནའི་ག་རེ་གོང་ཆེ་ར་ཤག་ཡ། འོ་འདི་ཚོ་ཨ་ནི་ཡང་ང་ཡང་དེ་ནང་ཅེ་ལེན་ཇི་བྱེད་དགོས་རེད། ཡང་ཅེ་ལེན་ཇི་བྱེད་པ་ཡང་གོང་ཚད་ལྟ་དགོས་ར། ཨ་ནི་འོ་འདི་བྱས་ནི་ཡ། ངས་ག་ཅི་ཡང་ཧང་སང་ཡ་འདི་སྙིང་རྗེ་པོ་འདྲ་བོ་དེ་ཡོད་མ་རེད། ཡིན་ནའི་སྒོར་མོ་2000་ལ་ཡང་ཨེ་འདྲ་མང་པོ་རག་ད་ཡང་ཡོད་མ་རེད། ཡང་ག་ད་གཞན་པ་མོལ་དེ་བ་ལ་འགྲོ་ན་རྐང་གཅིག་རག་གི་མ་རེད། རྐང་གཅིག་མ་རག་ལབ་ན་ཧར་ཚ་དྲག་རེད། རྐང་གཅིག་རག་མདོག་ཁ་པོ་རེད་སྒོར་མོ་2000་ལ། དེང་སང་སྒོར་མོ་2000་ལ་མ་ཤོར་ན་ཅ་ལག་དཔེ་ག་ག་རག་གི་འདུག་ཡ། ཁག་པོ་ཅི་རག་ཡིན། ཨེམ་ཊི་ལ་འགྲོ་ན་བས་སྒོར་མོ་2000་ནས་ཅ་ལག་འཁྱེར་འགྲོ་གི་འདུག་ར། ཨ་ནི་ད་ས་རོ་ཤི་ནི་ཡང་ཅ་ལག་ཡག་པོ་ལྟ་དགོས་འདུག་ད་དེ་ཚོ་ཅ་ལག་ཡག་པོ་མ་ལྟ་ན་ད་ཡང་འདི་མཚམས་མཚམས་འཕྲོ་བརླག་འགྲོ་རག་གི་འདུག་ར། ཨ་ནི་ཁ་ཤས་ནི་ཡང་སྤུ་སོག་སོག་ཨ་ནི་ལངས་བསྡད་རྒྱུ་དང་རེད་བསྡད་རྒྱུ་དང་ཨ་ནི་འགྲོ་རག་གི་དང་། འོ་འདི་བྱས་ནི་ཨ་ནི་སོ་སོ་ཡག་པོ་ལྟ་ན་ཡག་པོ་རང་རག་གི་འདུག Okay guys, तो मैंने 2000 में इतना लिया है, तो आपको क्या लगता है, मैंने 2000 में इतना सारा मिला है, अच्छा लिया नहीं लिया, आपको क्या लगता है? कमेंट में लिख के बताना। मुझे ये अच्छा लगा क्योंकि जब पहले मैं जाता था ना, लिमिट नहीं होता था, लेकिन चैलेंज किया ना, मैंने चैलेंज किया तो मुझे उसके हिसाब से 2000 के अंदर ही मुझे लेना है ना, तो मैं उसके हिसाब से ही देख रहा था ना, इसलिए मेरा सामान इतना खास सुंदर तो नहीं है, बट 2000 में इतना मिला, मुझे लगा काफ़ी मिल गया है, बहुत अच्छा भी मिला है। As a compare to mall में जाएगा तो हमें एक भी नहीं मिलेगा, 2000 में आजकल क्या मिलता है ना, तो अच्छा है। वैसे आप सुसु कंडीस लो, अच्छा से देखिए तो अच्छा ही मिलता है। एक तो अपना चॉइस भी होता है, मेरा चॉइस इतना अच्छा नहीं है तो इसलिए। और ये आज मैं बैंक गया था, वहाँ पर क्या बोल रहे हैं, वहाँ पर ये दिखाई दिया मेरे को ना स्टोर में, तो मैंने ऐसे ही नॉर्मल स्टोर से लिया है। तो ये मुझे दोनों कलर बहुत अच्छा लगा और इसका क्वालिटी है ना, बहुत अच्छा है। बस इसके पैंट का ना थोड़ा शेप अच्छा नहीं लगा ये ना, यहाँ का। དེ་ནས་གཞན་པ་འདི་དཔེ་ཡག་པོ་འདུག་ད་འདི་ཡོ། འདི་ངས་སྒོར་མོ་ག་ཚོད་སྤྲད་ཡིན། འདི་སྒོར་མོ་700་སྤྲད་ཡིན། འདི་ནོར་མལ་ཚོང་ཁང་འདི་གསར་པ་རེད་ད་ཡ། རྙིང་པ་མ་རེད་ད་ཡ། འདི་གསར་པ་རེད། སྒོར་མོ་700་སྤྲད་ཡིན། तो इसका मैं700दिया इसको ना। तो ये नया है, वैसे ये पुराना नहीं है। तो ये नया स्टोर से लिया है। और एक है ये मैंने वहाँ से मुझे ये बहुत ज़्यादा अच्छा लगा, ये वाला ना। इसका क्वालिटी देखो ना, इतना अच्छा है। इससे भी ज़्यादा ना, ये ज़्यादा अच्छा है इसका ना। तो ये मैंने अपना बहन के लिए लिया है, ये है ना। तो पता नहीं उसको आएगा नहीं आएगा, मुझे तो थोड़ा टाइट है, बट उसको मुझे लगा आएगा। अब उसको च्रिंग थुमो को नहीं आएगा तो मेरा छोटा वाला बहन को ज़रूर आएगा ये वाला ना। दोनों में से एक को तो ज़रूर आएगा, इसलिए सोच के मैंने लिया था ये ना। मुझे बहुत पसंद आया। तो इसको मैंने इसको दिया मैं600रुपीज़ में ना, दो सेट। तो दो लिया ना उन्होंने, इसलिए कम किया वैसे ना। वो लोग वो कितना, इसका1000बोल रहा है, इसको1005, कितना बोला था, 1300समथिंग बोला था उन्होंने ना। तो मुझे लास्ट में ये700में मिला और ये है600में। ཨོ་ཁེ། ཚང་མ་ལ་དེ་རིང་ག་ཅིག་བརྙན་ཐུང་འདི་ནང་ལ་ད་རང་འགྲོ་ཡིན། ཨ་ནི་ཁྱེད་ཚོ་བསམ་ཡིན་ཡང་འདི་ག་ཅན་བསྟན་ཡིན་ན་བསམ་སོང་། ངས་འདི་ད་ག་བསྟན་ཡིན་ད། ཡང་ཁྱེད་རང་ཚོ་ཡང་སྒོར་མོ་2000ག་ཅིག་ཅ་ལག 2000ག་ཅིག་ཅ་ལག་དེ་དུ་ཡང་ཞེ་ར་ཞེ་ར་མི་འདུག་ཨ་ནི་ངས་ད་ག་དེ་རིང་ང་འདི་ཕ་གི་ད་ག་བེང་ལ་འགྲོ་ཡིན་པ། ཨ་ནི་ངས་ཞོ་དེ་འདི་ཉོས་བཞིན་ཡོད། སྙིང་རྗེ་རོ་ཞིག་མཐོང་སོང་དེ་ཡང་ང་ཡོད། སྙིང་རྗེ་མཐོང་སོང་ང་། ཨ་ནི་འོན་ཏེ་ཉོས་ཡིན། ཨ་ནི་འོན་ཏེ་བཞིན་ད་ག་བསྟན་ཡིན་འདི་ཡོད། ཨ་ནི། ཨོ་ཁེ། ཨ་ནི་ད་དེ་རིང་ག་ཅིག་བརྙན་ཐུང་འདི་ནང་ལ་ད་རང་འགྲོ་ཡིན། ཡང་བརྙན་ཐུང་འདི་རིང་པོ་ཆགས་འགྲོ་ཡི་ད། འོན་ཏེ་བྱས་ནས་ཡོ། ཨ་ནི་དེ་རིང་ག་ཅིག་ངས་ག་ཅིག་ད་ཁ་ཤས་ང་ལ་བི་ཌི་ཡོ་འདི་ག་རེ་ཨིན་སི་ཊ་གྷ་རམ་ནང་འདི་བྱས་དེ་ཡོད་དེ་ཡོ། ག་དུས་བླུག་ཡིན། ང་ཚོ་ལྟ་ཡིན། ང་ཚོ་མར་ཀེཊ་འགྲོ་ཡིན་འགྲོ་ལབ་ཀྱི་འདུག་ཡོ། ཁ་སང་ང་འགྲོ་དུས་ང་མར་ཀེཊ་ལ་འགྲོ་དུས་ཡོ། ང་ཐེངས་མ་གསུམ་སུ་ཁོ་རང་ཡ་ས་ཆ་གཅིག་རང་གཅིག་སྐོར་ར་རྒྱག་དེ་ཤི་ཤི། ང་ནམ་རྒྱུན་རོགས་པ་མཉམ་དུ་འགྲོ་གོ་ར། ང་རང་གཅིག་པུ་བཅས་འགྲོ་མ་མྱོང་ཡ། ཨ་ནི་འོན་ཏེ་བཞིན་ས་ཆ་གཅིག་རང་གཅིག་སྐོར་ར་རྒྱག་དེ་མི་དེ་ཚོ་སྐད་ཆ་དྲིས་ར་ཕར་བཏང་གི་འདུག་ཡང་ཚུར་ལ་ས་ཆ་གཅིག་རང་གཅིག་སླེབས་བསྡད་འདུག་བར་བར། ཨ་ནི་འོན་ཏེ་བཞིན་ང་ལ་ཅ་ལག་ཨེ་འདྲ་ཧང་སང་ཡ་ཡག་པོ་རེ་རག་མ་སོང་ཡ། ཁྱེད་རང་ཚོ་ཚང་མ་སྐོར་ར་རྒྱག་ན་དཔེ་ཡག་པོ་རག་གི་རེད། འོན་ཏེ་བཞིན་ཡ། ཁྱེད་རང་ཚོ་སྐད་ཆ་དྲི་གི་དྲི་གི་རྒྱུ་དང་མ་གཞི་ནས་ང་གཅིག་སྒང་ལ་བི་ཌི་ཡོ་རྒྱག་དེ་རང་གཅིག་སྒང་ལ་མི་ཡོད་མང་པོ་སླེབས་སོང་སྐད་དང་། དང་ཤོས་དང་ཤོས་ཏུ་སྟོང་པ་འདྲ་བོ་རེད་འདུག་ད། འདི་བྱས་རྗེས་ལ་ཡ། མི་ཡོད་མང་པོ་སླེབས་ཤེས་ཡོད། ཨ་ནི་འོན་ཏེ་བྱས་ནས་བི་ཌི་ཡོ་རྒྱག་ཡང་ཅ་ལག་ལ་ཞེ་དྲག་ཕོ་ཀ་སི་ཞེ་དྲག་ལེན་མི་འདུག་ཡ། སོ་སོ་སོ་སོ་བི་ཌི་ཡོ་རྒྱག་པ་ལ་ཡང་ཅ་ལག་ལ་ཕོ་ཀ་སི་ཨེ་འདྲ་ཞེ་དྲག་ཞེ་དྲག་ལེན་མི་འདུག་ཡ། ཨ་ནི་འོན་ཏེ་བྱས་ནས་ད་ང་རང་ལ་དེ་རག་སོང་ཡ། ཡིན་ནའི་ང་རང་དད་པ་ཁེངས་སོང་། སྒོར་མོ་2000ལ་ཨེ་ཀ་ཨེ་འདྲ་ཅ་ལག་མང་པོ་རག་ར། ཡང་ང་དད་པ་ཁེངས་སོང་ད་ཡང་ཡ། ཨ་ནི་ཡ། That's it for today video, guys. तो मैं लास्ट टाइम मैं सरोजनी मार्केट गया तो उसमें ना मैं एक ही गली में मैं तीन बार चक्कर लगा रहा था। तो अब मैंने तीन बार भी चक्कर लगाए, मुझे ज़्यादा ऐसे राउंड करने के लिए पता ही नहीं था, मैं गुम हो गया उसमें ही ना। इसलिए ना आप लोग भी जब जाएगा तो है ना पूछ पूछ के ज़रूर जाना। मैं पूछा था लोगों को ना, फिर मैं घूम फिर के वही जगह में मैं तीन बार पहुँचा ना। तो मैं गुम ही हो गया, गुम हो गया मान लो आप, है ना। तो इसलिए मेरे को ना2000में ज़्यादा सामान मिला है, लेकिन इतना खास भी नहीं मिला, बट2000में इतना मिला मुझे, I feel enough. मुझे तो इनफ हो गया है, 2000में इतना सारा मिला है ना। तो I am happy and I hope आप सबको भी वहाँ जाओ और शॉपिंग करो। और विंटर का कलेक्शन अच्छा आया है। वैसे लास्ट टाइम मैं गया था, उस टाइम स्टार्टिंग में ज़्यादा ओपन नहीं था, उसके बाद ओपन हो गया तो बहुत ज़्यादा भीड़ था, इसलिए मैं ज़्यादा वीडियो अच्छा से खींच नहीं पाया और सामान भी ज़्यादा ढूंढ नहीं पाया इसलिए। और एक तो मेरा रास्ता गुम हो गया कि एक ही जगह में मैं बार बार है ना, तीन चार बार वही बार चक्कर लगा रहा हूँ ना। देखने में छोटा है लेकिन गली बहुत ज़्यादा है ना, लेकिन इसलिए कंफ्यूज हो गया ना। नॉर्मली मैं अपने फ्रेंड के साथ जाते हैं ना, तो लास्ट टाइम मैं अकेला गया तो इसलिए मैं ऐसे हो गया। सो आप लोग भी जाओ और अच्छा अच्छा परचेस कर लीजिए। और guys, so that's it for today video and अगर आप सबको मेरा वीडियो अच्छा लगे तो प्लीज़ लाइक करना ना भूलिए और शेयर करना ना भूलिए गाइस। मेरे पास फॉलोअर इतना सारा है, देखने वाले लोग बहुत कम है। पता नहीं सब सो के बैठा है क्या यार? जागो यार, तुम सब जागो, जागो, जागो। Okay guys, so bye bye, see you in next video.